सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कोरोना के भारत में मरीज के संख्या 100 से पार पहुंचल। एगो आंकड़ा मुताबिक भारत में कोरोना के 101 मरीज हथन। सबला बेसी 31 मरीज महाराष्ट्र में। देश के 16 राज्य में स्कूल, कॉलेज, सिनेमा हॉल बंद कर देवल गेल है। कैकन शहर में 144 धारा लागू कर देवल गेल है। नेपाल, भूटान, म्यांमार, पाकिस्तान के सीमा सील कर देवल गेल है। आज वीडियो कॉन्फ्रेंस के जरिए भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सार्क के 5 देश के प्रतिनिधि साथे कोरोना पर बातचीत करतन। मध्य प्रदेश में कल सोमवार के हो सका है बहुमत परीक्षण। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री कमलनाथ सुप्रीम कोर्ट के केवाड़ी खटखटौलन है। राज्यसभा चुनाव से पहले कांग्रेस के मन में खरीद फरोख्त के डर सता रहलक है। कोरोना के चलते 3 अप्रैल के होवे वाला पद्म पुरस्कार समारोह रद्द कर देवल गेल है। भुवनेश्वर में कोरोना के लेके गलत खबर फैलावे पर एगो छात्र के पुलिस गिरफ्तार कर लेलक है। दिल्ली दंगा में मारल गेलन अंकित शर्मा के देह पर कुल 51 गो निशान हल, जकरा में 12 जगह पर चाकू के निशान है। उत्तर प्रदेश के दंगाई सभे से वसूलत जाए राशि जकरा लेल अध्यादेश जारी कर देवल गेल है। सिंधिया के समर्थन करे वाला 6 मंत्री के इस्तीफा मंजूर कर लेवल गेल है। बाकी के 16 विधायक के इस्तीफा अबले मंजूर न कैल गेल है। मुंबई से अजीरबाग आ रहल बोट समुंदर में डूबल, बाकी समय रहते बोट पर सवार सभे आदमी के बचा लेवल गेल। 1 अप्रैल से मोबाइल महंगा हो जाए, काहे से कि अब मोबाइल पर 12% के जगह 18% वैट लगत। लखनऊ में समाजवादी पार्टी के कार्यकारिणी के बैठक आयोजित कैल गेल। बैठक के बाहरे कटआउट में अखिलेश यादव के कृष्ण भगवान के रूप में देखावल गेल। मुजफ्फरनगर में एगो दूल्हा के अपहरण करला के बाद गोली मार के हत्या कर देवल गेल। जौनपुर में किसान सभे के बीच उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी बांटलन कृषि यंत्र। बेगूसराय के छात्र बनल गैट टॉपर, ओकरा आईएएस बने के है ख्वाब। बीजेपी सांसद अनुराग शर्मा एगो विवादित बयान फिर से देलन। कहलन अगर विचारधारा मेल करे तब लादेन जैसन आदमी के भी पार्टी में शामिल कैल जा सके है। चिल्ली के सेंटियागो में फिर से लोग सरकार के खिलाफ सड़क पर उतरलन। अमेरिका में नेशनल इमरजेंसी कोरोना के चलते घोषित कर देवल गेल। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप करवौलन कोरोना के टेस्ट। टेस्ट के परिणाम 2-3 दिन में आ जाए। कैलिफोर्निया के डिज्नीलैंड कोरोना के चलते बंद कर देवल गेल। पाकिस्तान में 23 मार्च के आयोजित होवे वाला सेना परेड के कोरोना के चलते स्थगित कर देवल गेल। ईरान से 234 भारतीय के लेके विमान भारत आ गेल। कोरोना के खौफ के बीच इटली के लोग घर में कैद सुनसान गली में हौसला अफजाई के गीत गा रहलन है। इटली में सबला बेसी मौत चीन के बाद कोरोना से होल है। कोरोना के भय से राजगीर में पर्यटक के संख्या एकदम से नगन हो गए। गुरुआ के समाज सेविका और धर्म परायण महिला शांति देवी के मौत हो गेल, जिनका ढेरे लोग श्रद्धांजलि अर्पित कैलन। वर्षा 190 बच्छर के रिकॉर्ड गया जी में तोड़ देलक। 13 मार्च के 1891 ईस्वी में होलक हल 37.6 मिलीमीटर वर्षा। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में आयोजित करल गेल काव्य संध्या 306, जेकर अध्यक्षता उदय सिंह कैलन। बेसी करके कवि कोरोना पर अपन कविता के पाठ कैलन। बोध गया के नीमा गांव में कृषि मंत्री डॉक्टर प्रेम कुमार करलन छमाछम वाटर पार्क के उद्घाटन। और अब कुछ खेल समाचार। ऑस्ट्रेलिया और न्यूजीलैंड के बीच खेले जाए वाला सीरीज भी कोरोना के चलते रद्द कर देवल गए। ईरानी कप समेत सभ्य तरह के खेल प्रतियोगिता भारत में रद्द कर देवल गए। टोक्यो ओलंपिक निर्धारित समय पर करे के तैयारी अबले कैल जा रहा है। आईपीएल के लेके हर हफ्ता बैठक कैल जाए। इन्हें गांगुली कहलन है कि हो सके है आईपीएल के छोटहन प्रारूप। और जहां तक मौसम के सवाल है, बर्फबारी वर्षा होवे से किसान के फसल रबी बर्बाद होए, साथे साथे ठंड के प्रकोप भी अबले जारी है। कल से मौसम साफ सुथरा होवे के उम्मीद मौसम विभाग जतौलक है। और चली चली अपने सभे के बुलेटिन काका के एक बार फिर से राम राम।